का रमेन जामेलो, पांडव राजा बाण मार दिनो। गंड काई छ बा के तो हरणेर माटी, हरणेन जान बाण लागो। हा। बाण लागते की हरणी रूपेर माई संभोग कररो ते मनक्यार रूप लेले दोई। दोई लेले ताणी माटी काई छ बा के तो किंदम ऋषी मरण पड़ो वेरो छ। ओर तांडरी रेन केरी छ। हम के लागो हरणी रूपेर माई दोई भळरे ते रे। हमार मार माटीन मार नाको छी। जो के लागो तू भी तार तांडरी कन जान भळीस, वंदाड़ तू मर जाईस करन श्राप दे नाकी, श्राप जा। श्राप दिनी रा पांडु राजेन। दोरा पड़गो पांडु राजेन। ए राजा तारे गणे मा। अरे बेटा। ए राजा तारे गणे मा। ए काई काई वेरो ता। ए राजा तारे गणे मा। काई काई वेरो ता। अरे बेटा। शाबास। आहा, हो, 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 पांडु राजान गोर पड़गो, एक हरणी मन श्राप दे नाकी छ। मार पत्नी ती जान म भळो तो म मर जाऊं छूं करन कईयो दन बीतन चले गो, भळो कोनी। हाँ। पण एक न एक दन काई छ बा के तो ओर दी तांडरी वेती, एक कुंती न एक माद्री नामेर। वाह, वाह, वाह। पण माद्री ओन काई छ बा के तो वात मानी कोनी, ओर माद्री ती भळगो। हाँ। वंदाड़ पांडु राजा मरगो, पांडु राजा। पांडु राजा मरगो, पांडु राजान मट्टी कर नाके छ। पण कईयो दन बीतन चले गे, जेर बाद पांडु राजान पांच बड़े बेटा काका। उदर माई मोटो बेटा धर्मराज वेतो। धर्मराज काई छ बा के तो एक यज्ञ घालरो तो, यज्ञ। यज्ञ घालो, फेरी फरतो नारद आयो। नारद आताणी धर्मराजान केरो छ, ए धर्मराजा, यज्ञ घाल मेलो तो इरू 80 कोसी जीव राशीन सेन काई छ बा के तो सभार माई बलाय छी। अतरा मोटो प्रोग्राम कररो छी, पण तारो बाप मरगो छ रे, तार बाप ऊपर स्वर्गेन भी लागो कोनती, हेट धरतीन भी लागो कोनती, अधर हिंडरो छ, ओन मोक्ष मळो कोनती। अन बाप ओतरा अधर हिंडरो छ, तू एवढा मोटो काई कारोबार कररो छी? हनु केते की पांडु राजान घोर पड़गो, घोर। काई डम डम डमरू वजायो नारदिया। ए फेरी फरे आयो। ए वा रे वा वा। काई डम डम डमरू वजायो नारदिया। हाते माई वीणा ढोलरेना। नारद आयो रा फेरी फरेना। काई डम डम डमरू वजायो नारदिया। आहा, हो, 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 धर्मराज 100 यज्ञ कर मेलो तो ओरो बाप पांडु राजा। पण 101 यज्ञ कोनी किदो तो। अरे वाह। वो यज्ञ किदो, पण कतो तार बापेन ऊपर स्वर्गेर माई जागा मळछ। जना ई यज्ञ करणु कतो काई करणु केरो। वशिष्ठेर गावडी वेती काका। अरे वाह। कामधेनु नामेर गावडी वेती। हाँ। वो गावडीर दूध कोनी, वो गावडी स्वतः यज्ञ माई आणो। वाह रे गबरू। अन गंगारो लोटा काई पाणी छ, हाँ। पाणी चालेनी यज्ञेन। सारी गंगा। वो गंगाज काई छ बा के तो यज्ञेन आणो। अन एक ऋषि आळो छ वत्ता, हाँ। वो ऋषि आय बा कतो यज्ञ प्राप्त वच, यज्ञ। नारद मुनि केरो। नारद मुनि बोलो धर्मेना। अरे तो यज्ञ घाल रे भगवान। काई डम डम डमरू वजायो नारदिया। काई डम डम डमरू वजायो नारदिया। आहा, अर्जुन, तू जातानी वशिष्ठे कंती गावडी लिया। हा। धर्मराजान काई के, भीमेन के, तू कला वदन गंगान उपरेती बला ला। जना ई ग्यो, अर्जुन ग्यो स्वर्गेन वत। जावो जना अर्जुनेर पहिला काई मागतो 15-20 मनक्या बेटे बेरो, गावडी ले जाय सारू। पाळी लगाडन। म ले जामा, तू ले जामा करन। पण वो मिनार माई एक दाड बाहेर निकळ गावडी। हा। पण ये अर्जुनेर पहिला काई मागतो 10-15 मनक्या जा मेले छ। हा। काई गावडी कसे तरीकाती लातानी ई यज्ञ पूर्ण करावाच, उपरेती गंगा हेट यज्ञ कसे तरीकाती आवाच, कसे तरीकाती। आंगेर टप्पे माई भजन बोलता जाया, आणि पुण्यतिथी कथा हम बोलता जाया, करन कच। भाया।